चिकन सामान भइल नाने मान बबुआ के रोआ के गई। एकर चिकन सामान भइल नाने मान हमारा बाबू के रोआ के गई। खेसरिया के रहे उसाली देखे में भोला भाली बड़की खिलाड़ी। अच्छा गाँव के खेसरिया के रहे उसाली देखे में भोला भाली बड़की खिलाड़ी। पवन भैया के चिखा के गई, पवन भैया के चिखा के गई। एकर चिकन सामान भइल नाने मान बबुआ के रोआ के गई। एकर चिकन सामान भइल नाने मान हमार बाबू के रोआ के गई। रोबोट अजीत पड़ल बाणे एकरा पीछा बक्सर में सोनू के पुरावती इच्छा। रोबोट अजीत पड़ल बाणे एकरा पीछा बक्सर में सोनू के पुरावती इच्छा। आके आहार में देखा के गई, आके आहार में देखा के गई। एकर चिकन सामान भइल नाने मान बबुआ के रोआ के गई। एकर चिकन सामान